सुणनार सारा भाई बहनां ने मोकळी मोकळी राम राम, सखियां, सहेलियां और जो भी माता बहन मेरो कथा, कहाणी, भजन सुणे बाने दिल हूँ धन्यवाद। और इयां ही सहयोग करता रहियो, पीछे सहयोग करण खातर थाने धन्यवाद एक बार और देऊं। और लालड़ो बटन दबा के सब्सक्राइब जरूर कर लिया करो, जो थारे कने म्हारी गीत, भजन, कथा, कहाणी, व्रत, त्योहार की जो भी जानकारी है, वो सब पहली थारे कने पहुंच जाए। आज आपां कजली तीज, बूढ़ी तीज या सातुड़ी तीज, आने कई नामां हूँ पुकारीजे, जिकी भादुए लागता की तीज नांव है, यानी कि भादुए की कृष्ण पक्ष में, अंधेर पक्ष में। तो इनकी कथा सुणाऊंगी और इंके अंदर के के चाहिए, के इंके करने की विधि, आ सारी बताऊंगी। सुणियो और सुणो, लाइक करियो, शेयर करियो, सब्सक्राइब करियो और परिवार रिश्तेदारी में भेजे करो थारी कथा या भजन सुण के। तो ई व्रत ने और व्रत आते हैं, सुबह जल्दी उठ के और नहाई धोई करके आपका अच्छा स्वस्थ वस्त्र पहनो, साज श्रृंगार को सारो श्रृंगार करनो चाहिए। जकी सुहागन है, जकी करे सारो व्रत और करनो चाहिए। और आगे आपके नणंद बहन सुहासनी है, बाने देनो भी चाहिए। जियां बिंदी पत्तो होयो, रोली हुई, मेहंदी हुई, आ देनी भी चाहिए आज के तीज के दिन। और सातू है तो 1 या 2 साल तो जियां पीर के तरफ आवे, बाद में जे आप करे तो या पीर आ आवे तो वो बारो बोले, जको होवे जद ताई तो पीर को ही होवे, लेकिन न होवे नी तो आप घरे बना लियो, जको बना ले, सवा सेर बना ले, पाइयो बना ले, एक बटड़ी बना ले, जकी कथा सुण के और ए भाई सासू है तो जिठानी है तो नणद है तो या कोई कहानी सुणाण आली है, बीने पगां लागे 10 रुपया, 20 रुपया, जिसी आपकी श्रद्धा सारू दक्षिणा सागे दे देना चाहिए। आखा ले ल्यो और सातू ले ल्यो और गुड़, रोली, मोली, काजल, मेहंदी, सारी चीज लेके थाली में और बा नीमड़ी बनाईड़ी हुवे, जिकी दीवली कवे, एक छोटो सो तालाब सो हुवे, बिंगे टिकिया काढ़ो, कोई 13 काढ़े, कोई सात काढ़े, कोई चार काढ़े, वो आप आपकी मर्जी पर हुवे। तो काजल की दो ही काढ़े, रोली की 13 काढ़ दो, मेहंदी की काढ़ दो। टिक्की काढ़नी है, दियो जगाणो है घी को बीच में, और जको ऋतु फल है, जियां नींबू है, सेब है, केला है, वो काचर है, मतीरी है, ए सारी चीज आपके बठे राखो। सीटा है बाजरी का, ए बठे पूजा की जगह रख लियो। तो आने सारा ने बींगे अंदर जो दूध और पानी और घी चूंटियो हुवे जको भी मिलाएड़ो हुवे, जको भी दीवली में बी तालाब से में आपां घालांगा, बींगे अंदर आंकी फोटो देखनी है। सारो गहणो करो, राखी बांध ल्यो, लुम्बी हुवे जकी आ हर एक आपकी चूड़ी के बांध ल्यो बा लुम्बी, सोने की चीज गले में हुवे या टिक्को हुवे, जकी चीज भी आप बीं में दीवली में देखनी चाहिए, नीमड़ी में। ओ तो है करने की विधि। और इंगे बाद फेरो करके हर शाम चंद्रमा ने अर्घ देओ, अर्घ देके पहली सातू लेके और फिर बाद में आपकी भाई रोटी या जो भी बनाई हो वो खा लियो। सब हूँ पहली सातू व्रत खुले और फिर कहानी सुण के आपस में एक दूसरे का पैर लागणो, जियां कोई बूढ़ो बडेरी हुवे घर में पहली बींगा लागो, कहानी सुणन आरा है बी सुणाण आरी हुवे बींगा लागो, और परिवार में जियां भी सासू बूढ़ी हुवे बांगे लाग के आशीर्वाद लेवो सारा का। तो अब आपां कथा सुणांगा ही। सारी आप आपकी बटड़ी ले लियो, बी बटड़ी मूं थोड़ो सो सातू हाथ में ले लियो, गुड़ ले लियो, आखा ले लियो, अर नाल बांध लियो, तिलक कर लियो, फिर बैठ जियो सारा जणा घेरो करके भी मैं कहानी सुणाऊं। तो कहानी सुणाऊं मैं। तो एक साहूकार हो, बिंगे पांच बेटा, पांच बेटा तो वे चारूं तो तकड़े घरे, छोटियो बेटो हो भी तो भोळो, अर बिंगे गरीबी भी बहुत ही, भोळो जब बिने कोई गरीब घर की छोरी दे दी, तो गरीबी बहुत ही बिंगे ज्यादा। जब बा के करती बा छोटी छोटी नी जिकी बा और दिरानी जिठानियां आटो पीसती पहली चक्की हूँ, आजकल तो कोनी रह्यो सिस्टम। पहली आटो पीसे करती, जब आटो पीसी आवती, अर लूणो झड़काणो, लूणो हुवे भी चाकी फेरने के बाद में बींगे मां थोड़ो बहुत बचे नी आटो लास्ट में, वो झड़का के ल्याणो। तीनूं चारूं आंगे आटो पीस के आगे लूणो झड़का के ल्या के आपके जको दोनूं जणा आस औलाद ही कोनी, दोनूं जणा घोळ के पी लेता, राबड़ी बना लेता। कोई एक टेम रोटियों बना लेता, खा लेता। वो बारे जाइए हूँ तो ताश खेलिए हूँ तो फिरिए हूँ तो भोळो तो होई, के काम करो। इयां करता करता घणा ही साल हो गया, घणा ही साल हो गया। जद पे जेठू तियार और देखे के कहे के माँ देख तू आपणा तो काकी तो लूणो झड़का ले जे जो घरे जाए आप ही खा ले, काका ने खुआ दे। तड़का आपणे तो सातू पीसणो है तो सातू लीजेगी आपणो। तो बा टाबरां माँ ने लगा दी, बस सारी चारूं चारूं बतला ली। बोले देखां दिखां तड़का के खावेगी, आपां तो बर्तन ही आई कह दियांगा, सातू पीसणो है, मैं तो आप ही पीस लियांगा, तू ना आई। बढ़िया सोच राख्यो भाई, सातू बांगो पीसूंगी, थोड़ो सो लूणो झड़का लियाऊंगी, मैं ही मेरी बटड़ी कर लूंगी, पीर तो कोनी बापड़ी को। जब बांगो पीसूंगी, मैं लियाऊंगी, फिर मैं बटड़ी करके मैं कजरी तीज को व्रत करूंगी तड़के। तो व्रत करूंगी तो बे जको बा बैठी बैठी जद जको बिंगे गोदी में टाबर, गोदी में टाबर छोटो सो ही, छोटो सो टाबर, जब बा बड़े गई बांगे आटो पीसण ने, आटो पीसण गई जब दिराणी जिठाणी आप काचे सूत में हार पोवे, पहरे, देखे, भी पीरा रा आणा रा, आज सिनारो जिक दिन की बात है। तो पीरा रा आवे बिंगा बांग सातू ले ले, बारो ले गए, जो सारी राजी हो रही भाई, मेरो भाई आवे, मेरो बाप आवे, मेरो भाई आवे। बा बापड़ी गई, बोली, लियो भाभी जी, मैं आटो पीस दूं थारे भुजाई। अरे फिर कह मैं जको बिने जको बा, मैं आटो पीस दूं, बा बोली कि ना, म्हारे तो आज बारो पीर हूँ आओ, मैं तो आटो कोनी पिसावां। अरे टाबरा खातर म्हारे का लार पड़ियो। इयां कह के बा मुड़न लागी, मुड़न लागी, बिंगे गोदी में टाबर हो ज बी जिठाणी है जो गल में एक माला ही बी माथ घाल लियो, हार टूटियो, जका ले लेके कलेगारी का म्हारे तो है जो अपसकुन कर दियो तो घरे। अरे कुसुन कर दियो, तू जा निकल जा, बिन काढ दी, काढ दी बापड़ी, आटो उटो मांगा और वो मांगण जोगी और कोनी छोड़ी, बिन धक्का धुक्का काढ दे, काढ दी। आगे घरे अने सो लेके बैठ गई, सो गई, सो गई जो भाई रो गे, रोती रोती आंख लाग गई, आंख लाग गई। वो तो बाहर फिर फिर आगे आयो, आगे बोलियो, भाई के बात है, चूल्हा आगे को पलिंडा पानी, के बात, आज तो जमा ही की कोनी, निर्बुझ पड़ी है चूल्हो। अरे की तो कर, फिर मैं के खाऊं, के ही टाबर ने खुआऊं। बा बोली, के करूं, मेरे तो नी आज इयां इयां बात होगी। अर मन तो भाई कलेगारी रो इयां कह गई थारी भाभी काढ दी, थे की काम करो तो मन इतो क्यों सुननो पड़े। तो इयां तो वो भोळो हो, पर बी दिन बिंगे कोई ऐसी दिमाग में ही लाग गई, जब वो भी तो सुनता ही चाल पड़ियो, चाल पड़ियो, चाल पड़ियो, जो साहूकार की बड़ी दुकान ही, बी दुकान में जाके सिनारा दिन की बात है, जाके बठे सातू पीसे, नगरी में बिके सातू, तो पीसे जद बठे जो बा चाकी के सारे चीणा पड़िया, चीणा पड़िया, चीणा दळन लाग गयो, दळन लाग गयो। बिन गोदाम में जाई बण सेठ के करियो, वो कुआड़िया बंद कर दिया, बण देखियो कोनी बिन बड़ता। बण दिया जो बठे सागे तो चाकी पीसे सागे इयां का अठे इयां, बठे बियां, काजली तीज दुख सी कियां, अठे इयां, बठे बियां, काजली तीज दुख सी कियां, इयां करतो करतो, करतो करतो बापड़ो चाकी को सारा जटा चीणा चाणा, बाजरी बुजरी सै दळ दी। दळ दी, बण बोलियो, चोर है, चोर है, इयां गाम भेळो कर लियो, गाम भेळो कर लियो, जो बोलिया, कह रे सुणो, के चोर हुआ तो बोले कोनी यार, की बोले भी है। के के बोले है, के सुणो, के गौर करियो, के कोनी समझ पड़ी। फिर बोलियो, कुआड़ खोलो। तो बोलियो, भाई तू कुण है? के मैं तो हूँ तो साहूकारी, इयां इयां मैं काम कोनी करतो। और पहली तो मैं सीर में रह्यो, फिर मैं न्यारो कर दियो, मैं काम कोनी करतो। और मेरी लुगाई इयां इयां मेरे भाई आंगर आटो उटो पीस के थोड़ो बहुत ल्यावती, जब वो 2 दिन पे भाभी बरतणी है, आज तो आज बांग पीर हूँ सातू आज बा पिसायो कोनी। जब मेरी लुगाई बोली, भाई तू काम कोनी करे, मैं बरत कुकर खोलूं, काजली तीज को बरत है मेरे, तड़के सातू लिया कठूं, पीर भी गया कोनी। तो जद मैं तो ठा गयो। तो भाई साहूकार इयां बोलिया, देख तू बापड़े ने, के भाई कितो अणेसो आयो, बिंगे साहूकार जे कई दुकान ही नी, बिंगे भेण कोनी। जब वो बोलियो, देख तू, लोग तो भेणां तो इयां दुखी हो रही है, म्हारा भाई कोनी, मैं इयां हो रही हूँ। चाल का साहूकार, तू आगा आगा चाल, मैं ल्याऊं, तेरी मेरी भेण है बा, मैं बनाई बिन धर्म की भेण, मैं ल्याऊं बिंगे सातू। तो इयां कह के वो है जो जरी बादली की तो तीवड़ ल्यायो, अर हाथी र घोड़ा र सारो राशन पानी र आपके पहली आगू ची घाल दिया, हाली बांध दिया, के जाके मेरी भेण की टापली हटा दे। अर बठे जको महल खड़्यो कर दियो, लाग गया 84 लाख जको एक महल खड़्यो कर दियो, बी महल में भेण ने जको अच्छी जरी बादली की तीवड़ पर आई, अर भाभी र भतीजा र भतीजी र घर भरीज गयो। सेठ आपके पूरा परिवार सहित घोड़ो और रथ लेके आयो। आयो, भेण टीको काढ के भाई ने बधार के मांय लेगी, अर हाछो आरतो करो भाई को। अर भाई है जको सारी तो दिराणी जिठाणियां की ल्यायो। अर सारी पड़ोस में बांट्यो। अर 1.25 मण सातू ल्यायो, फेर है जको सारी बळ मरी, बोली, इने तो आपां ही नाट लियो दे ले त्यार, तो आ इतनी तकड़ी तो कोनी बार दे, तो आपां इने करियो ज दींगो है जको इन तो इतो ठाठ हो गयो। ठाठ हो गयो जब बा तो है जको राज रजण लाग गई। राज रजण लाग गई जद बिंगे तो ठाठ हो गयो और बांगे से कमी तो इयां घणी तो बांगे कोनी, पर तो भी बीच में तो कमी रह गई। बिंगे तो भाई ठाठ ही कर गयो। सागे काजली तीज माता ठूठी बिन तो। तो जद है जको भगवान को देड़ो हुवे जको तो फेर के कमी रहे। तो बिंगे तो है जो बो ही अगला साल फेर है जको बे दिराणी जिठाणी आवे और बिंगे बार बार फिरे और बिंगे कोई सातू मांदे और कोई बिंगे गल में काचो धागा में सूत में बिंगो हार पो के घाले। लारले साल तो बो दिन हो जका में बिने जो धक्का मारे काढी। अरे कोई बिंगो गीगो खिलावे और कोई करे। तो ये महाराज काजली तीज माता या सातुड़ी तीज माता बिने टूठ्यो नी। बी भोळिये बू ने, गरीबणी ने, बिस्यो कहते सुणते हैं, घरां देवता ने सह नी टूठियो। माता भेणां जो भी सुहागण भेगण करे, तो इमें नी व्रत करगे और पगां लाग लाग के आपकी सासुआं ने और आपकी नणदां ने, दिराणी जिठाणी है जो भी है, बाने भी दक्षिणा देणी चाहिए। और इमें बैर भाव नहीं राखणो चाहिए, जब भी यहाँ बा जिठाणियां राख्यो जियां। तो राम राम भेणो, राम राम मानती रहियो। कथा किसी की लागी कमेंट करके जरूर बताइयो, म्हाने इंतजार रहेगो थारा कमेंट को। एक बार फिर काजली तीज की जय हो।